नवदीन ए मैया तुहारा के सेवनी हो से काहे रे भगइलुना मैया हमारा के छोड़ी के काहे रे गइलुना। सुन लागे आंगना सुन लागे दुआरा हो से सुन लागे ना मैया हमारो भावनावा हो से सुन लागे ना। नवदीन ए मैया काला साधरवनी हो से दियावे बरनी ना मैया तोहारा के नेहवा में लगई रे कोइनी ना। नवदीन ए मैया भोगवा लगवनी से काहे रे गइलुना मैया सुन के भावनावा हो से काहे रे गइलुना। नवदीन रखलु मैया आचरे के छेहिया हो से काहे गइलुना आपन छोरी के सेवा खावा हो से काहे रे गइलुना। सुन लागे घरवा सुन भइले दुआरवा हो से सुन भइले ना हमरो भावनावा हो से सुन भइले ना। नवदीन ए मैया रहनी उपवास से काहे रे गइलुना लागे ना भूखिया पियसिया हो से वही में रहनी ना। आजू के दिनवा मैया के करा के भोगावा लगई हो से सुनावा कइलुना मैया हमारो भावनावा हो आज सुनावे कइलुना। सब दिन ए मैया सब कोई गोरले हो से नाही रे दिहलुना मैया बालकावा के अशीषावा हो से देई के जइतुना मैया सेवा खा के अशीषावा हो से देई के जइतुना। सब दिन ए मैया हंसते खेलते हो सुनावे कइलुना मैया आजुए दारा बाराबा हो से सुनावे कइलुना। तन मैया दुआरा पकरवनी हो से कहाँ करिना मैया लागेला उदासवा हो से कहाँ रहिना। तोहरे में मैया नवदीन भुलैनी से नाही रे सुझेना मैया आंगना दुआरवा हो से नाही रे सुझेना। सोचत सोचत मैया गइनी हम दिलिया हो से सुनमे लागले ना मैया तोहरो भावनावा हो से सुने लागे ना। नवदीन ए मैया कुछो ना लौकी है हो से भुलाई रे गइनी ना मैया रौरे सेवा में भुलाई रे रहनी ना। आजुए ताए मैया कुछो ना लौके हो रोइए आवे ना मैया तोहरो भावना। मखना का बेटी ना खोइछा दिला सब विदाई करे के बेला सब लोग सब मार कपड़ा लाता खोइछा हाथाना चाउर पड़ल खोइछा कहला खुबड़ी सब पंडित जी रे गला मारे तेल चाउर हरदी कपड़ा सभे जितना शौक मेल हाथाना साड़ी के गेठा साड़ी के ढेर लगल है ने धोती का काले से हॉन हो जाला न
मैया के वो मूर्ति उदास हो जाला, सब जाने के उदास हो गल भाई। ऐसे बाल कैसे का मूर्ति रह गइल बा आ उ लोग तो चल गए उदास। हवन होला कि मैया लोग जाला, दुर्गा माई अपना अपना घरे चल गए लोग। कहते हैं कि देखलू ऐसा पोशाक पहनाल बा, चमकीला सजावट बा, उससे तनी लागता ये शोभता, लेकिन उ लोग काल से उदास हो गए लागल मूर्ति। रावण एक बेर जरे के बारे रावण तो लोग लागी रावण जल जाई और गाना बजाना में जौन करे कोई बरखा ना आई तो करी लो, आ ना तो अगोर के रही लो, बिहान सवेरे ले जाई लो। माटी का मूर्ति में इतना सासो ऐसी बात पावर कि साफ बुझाता ये दुर्गा माई हंसत तारी। जब से सप्तमी के दिन से बुझा गया अब बोलिए अब बोलिए, अब जाके देखो बुझाते जरूर पर वह लोग के माया लगेला, मैया लोग के माया लगेला जी हतना नगर में आयल मन सो। आ जहाँ देखू तहाँ बाजारे में लोग के दुर्गा जी धरा ली, उसके घर में धरा ली बाजारे में। आ बाजार में की चीज़ होले है चमुखी पर जितना बने सगरों के लोग आवेला देखेला, अच्छा लगला। कहाँ कहाँ के लोग आयल बा, सरस्वती जी भले अपना द्वार पर धरा चली, स्कूल में धरा ली, बाकी मैया के जब जवार के लोग आवेला हर मैया तो लोग बेटी का बारात आवेला आ चढ़ मर के आ बिहान भैला माँ बारात में लड़का लड़की बैठेला मारे में उदास हो जाला। वो तरीका के सप्तमी के खूब बढ़िया चढ़ावे के आई रहे। काल हवन हो गई मैया लोग के उदासी आ गई, ऐसे वो लोग लगल जब हम के जाता नहीं इतना जवार सेवखा हतना समाज छोड़ के वो लोग के माया ना लगेला, वो लोग के लगेला तब वो का करो जाही के बा छठ कर तारू कि मैया के बेटी लखा खोइछा दियला, हाथ गोर रंगाला, फिर से सेनूर कल जाई, धोती दियला उनका के बाघ के देला लोला के हम के जनाल बारे का जने बर्छी लेले बारे उनका के दियाला, सब लोग के कपड़ा दे के तब विदाई होला। आत्मा रह गई मैया के नू काल तो मैंने अथी चल गई उनका और शौक श्रृंगार उदास हो गल तनी, लेकिन आत्मा उनकर बारी जा, आत्मा बिहान जाई, आत्मा रह गई मैया के जे जाना में समाज उनको देखता निहारता और वहीं पूजता लोग, बिहान उनकर आत्मा जाई। लेकिन मैया के हमन हो जाला नू सगरों के मैया के मन में तनी कमी आ जाला, जो अब हम जाता नहीं उदास हो जाला लोग रहेला लोग, बाकी उदास हो जाला बिहान जाए लोग तो आए रोई लोग गाँव जवार बेटी जेवा बारी सकते वह मैयो बेटिए हुई।